ଆଉ ଦିନ ପରେ ଦିନ ବିତି ଚାଲିଛି। ହଁ ଭାଇ, ହେଲେ ଆଜି ଯାଏ ମୁଁ ମୋର ସୀତାଙ୍କର ସନ୍ଧାନ ପାଇନି। ଭାଇ ଆପଣ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରନ୍ତୁ ଭାଇ। କେବେ ଆଉ ବିଶ୍ୱାସ ହେଉନାହିଁ ଯେ ଜୀବନ ତୋର ମଧ୍ୟରେ ମୁଁ ମୋର ପ୍ରାଣର ବାନ୍ଧବୀ ସୀତାକୁ ଖୋଜି ପାଇ ନାଇଁ ଭାଇ, ଆପଣ ଏପରି କଥା କୁହନ୍ତୁନି ଭାଇ। ସୀତା ହରାଇଣ ପ୍ରଭୁ ପ୍ରଭୁ तोर माँ को खोजी पाई। हाँ भाई, हम निश्चय माँ का संधान पाइबा भाई। पानी पी लिया सीता वाला मते चतुर्दिग जेपरी अंधकार दिशुछि लक्ष्मण। भावुछि सीता को व्यक्त मो किसी दिन रही पारिबि कि लक्ष्मण। नाइ भाई, आपण धैर्य धरि काट पड़िबो भाई। पखी चट कहिला मो सीता पखी चट कहिला मो सीता पतिश्रेष्ठ पक्षीठारू आम संपद पाई। लंकार दुष्ट राक्षस सीता को अपहरण कर